তমসার পার অচ্ছেদ বর্ণ মহান পুরুষ ইষ্ট প্রতীকে আবির্ভূত যদ্বিদাচরণে তদুপাসনাতেই ব্রতী হই। জাগ্রত হও, আগমন করো, আমরা যেন একই অভিগমন করি, এক উদ্দেশ্যেই বাক কর্ম বিনিয়োগ করি, এক নিরন্তরতায় সেই তাঁকেই যেন জানিতে পারি। শ্রদ্ধানুসৃত আপূর্যমান ইষ্টৈক প্রাণনায় একই মন্ত্রে একই মননে সমষ্টি উৎসারণায় বৈশিষ্ট্য পূরণে এক চেতনাভিমন্ত্রণে শিষ্ট হবি ও শ্রেষ্ঠ হবনায় সমান আকুতি ও সম্যক হৃদয়ে জীবন বর্ধনে ঋদ্ধিমান হই। স্বস্তি স্বস্তি স্বস্তি। বন্দে वन्दे जीवन जीवन सद्गुरुशम्। राधा स्वामी नाम जगावे चैतरे कल कलेश सब नाश सुख पावे सब दुख हरे। ऐसा नाम अपार कोई भेद न जाने, जो जाने सो पार। पूर्ण जग में जन्मई राधा स्वामी गाय करो, जन्म सुफल कर ले। वेहि नाम निज नाम है, मन अपने धर ले। बैठक स्वामी अद्भुते, राधा निरख निहार। और न कोई लख सके, शोभा गमय पार। भूत रूप जहाँ धरिया, राधा स्वामी नाम। बिना निहर नहीं पावै, जहाँ कोई विश्राम। करो बंदगी राधा स्वामी आगे, जिन पर तापो जीव बहु जागे। बारंबार करो प्रणाम, सद्गुरु पद्म धाम सतनाम। आदि अनादि जुगादि अनाम, संत स्वरूप अक्षर निज धाम। आवे भोजल नाम लगाई, हमसे जीवन लिया चढ़ाई। शब्द दृढ़ाया सुरत बताई, परम भरम से लिया बचाई। कोट कोट कर वंदना, अरब खरब दंडोत। राधा स्वामी मिल गए, भोला भक्ति कसोत। भक्ति सुनाई सबसे न्यारी, वेद कते बनताहि विचारी। सत्पुरुष चौथे पदवासा, संतन का वहाँ सदा विलासा। सोगर दर्शाया गुरुपुरे, 3 बजे जहाँ अचरज दूरे।
आगे अलग पुरुष नरवारा, देखा जाए सूरत से सारा, इस पर यज्ञ लगाई न्यारा, संत सुरत गई करत बिहारा, तहाँ से दर से अटल अटारी, अद्भुत राधा स्वामी महल सवारी, सूरत हुई अति कर मगनानी, पुरुषय नामी चाय समानी, करू बंदगी राधा स्वामी आगे, जिन पर ताप जीव बहु जागे, बारंबार करू प्रणाम, सद्गुरु पद्मधाम सतनाम, करू बंदगी राधा स्वामी आगे। मार मार कर जोर कार, सविनय करो पुकार, साधु संगमय देवनी दो, परम गुरु दाता, कृपा सिंधु समरथ पुरुष, आदि अनादि अपार, राधा स्वामी परम विदु, मैं तुम सदा आभार, बार बार बल जाऊं, तन मन वार चरण पार, क्या मुखरे मैं गाऊं, मेहर करी जैसे कृपा करो, धन्य धन्य गुरुदेवा, दया सिंधु पुरन धनी, नित्य करो तुम सेवा, अचल भक्ति मई दे प्रभु, दीनय नाथ, हाथ गहात मयान करो, अब राखो नित साथ, दीन दयाल कृपा निधि, काम क्रोध मद लोभ, सब विधि अब गुण हार मैं, प्रभु राखो मेरी लाज, तुम दारे अब मैं हरा, राधा स्वामी गुरु समरथ, तुम विनय और न दूसरा, अब करो दया पर तक सब, तुम दारे विलंब क्यों, दया करो मेरे साया, देव प्रेम की रात, दुख सुख कुछ बे नहीं, छूटे सब उत्पात, दया करो मेरे साया, देव प्रेम की रात, दुख सुख कुछ बे नहीं, छूटे सब उत्पात, बार बार कर जोर कार, सविनय कर पुकार, साधु संगमय देवनी दो, परम गुरु दातार, साधु संगमय देवनी दो, परम पिता दाता। हे परम कारुणिक, हे सर्व, हे सर्वानुश्रुत व्यक्त प्राक प्रथम भाग, सर्व सर्ग सर्व हृदय, आनन परिमल तेजस्वर, जीव जगत रूपे प्रतिभातो, रक्तो मांसो संकुल भाषितो, द्वैतवार्थ जातु संतान, हे यामि तुमार्थ विनियुत्थे, हे भाराक्रांत हृदय जहाँ किशोलिनता, उत्साहितमृतवासिषे, जड़ामरण दुख दुरित विपत्ति, जहाँ किशोषार्थ गुणिया, मातृ भाषित गुणिया करो, हे यामि हमारा ब्रह्म स्तंभ पर्यंत, मागे शरण गुणिया, अमृतवाच मने पवित्र हेला, मामी पवित्र, मामी पवित्र, मामी पवित्र।
वन्दे पुरुषोत्तमं वाञ्छिष्टं हृदयोत्सवं सुविग्रहं वैशिष्ट्यमूलकं समस्यसारकम् एकाचारिणं श्रीजनोत्सन्त्वामीश्वरं प्रकटपरायणं नीलजगज्जीवो जीवनविशिष्वन्दितं भक्ताभक्तौ सर्वरूपकं परमदैवतं नरनारायणं वन्दे गुरुमो गौरसिंहवामनशरीरं रामकृष्णौ बुद्धौ येषु मोहम्मदरूपायितं चैतन्यरामकृष्णानुकूलं गुरुगोधनिपूरणं शाश्वतं वर्तमानं व्यक्तिदम्पतिगृहौ समाजश्रद्धारणि जगन्वाजनिष्ठप्रीतिशस्यनि प्रवर्तकं राष्ट्रप्रतीच्य नियन्त्रणे वर्णाश्रमानुशासकम् आर्जो शिरायणम् आर्जो कृष्टीनुर्जोध्वनितो वल्लिनिकेतनम् आर्जो भूमिधुलि पावनचिदानन्दकम् श्रवणो शिल्पविज्ञानयूतं पूर्णं नारायणं परात्पादिकम् धर्मोग्राणि मनसो भगवने कृत्वे पूर्णने सकलमवादमव्यामहरो सकलसंस्थापकम् आवृन्तमिष्टमेकमद्वितीयकम् द्वादश मनोत्तमम् प्रेमोत्सवनरकोद्रीतङ्गमन्मथो मन्मथम् रविरार्चतीर्थं करन्ति चेत्रैकम् विश्वमिलनभवननुनिगमेदनायकम् विनायको भास्करम् प्रलोतान्नभद्रः क्षुद्रे कृष्णे सृष्टिलोके अभूतितो मृच्छाचारामण्डले जीवनविद्धौ शिकलकं मित्रामित्रवल्लभं कल्किरूपावदाग्रम् नमामि विप्लावेनं प्रियं परमं गौमिकरानं पुरुषोत्तमं पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमम् प्राप्त সেই ব্রহ্মকে নমস্কার করি আর সেই ব্রহ্ম যিনি তাহাকে যিনি আসেন তাহাকে আমার শেষ নমস্কার যে আচরণে তাহাকে জানা যায় সেই আচারকে যিনি আচরণ দ্বারা জানিয়া থাকেন সেই আচার্যকে পরিপাত করিতেছি যাহারা দ্রষ্টা পুরুষ সেই ঋষিগণকে নমস্কার করি যিনি মানুষের জীবন বৃদ্ধিকে সেবা সাহায্য দীপ্ত করিয়া প্রত্যেক হৃদয়ে দীপ্তিমান সেই দেবতাকে নমস্কার করিতেছি যাহার জানিয়া সে প্রকার জ্ঞানকে আমি আমার সর্বশরীরের দ্বারা পরিপাত করিতেছি আমি পরম কারণিক প্রশস্ত সর্বপ্রাণ ও সর্বপ্রদ বায়ুকে প্রণাম করি মৃত্যু যিনি জীবের জীবন বৃদ্ধির অবলাপ করিয়া সাহিত্যকে নিঃশেষ করিয়া দেন আমি তাহাকে নমস্কার করিতেছি যেন তাহা হইতে অমৃত বহন করিতে পারি যিনি সর্বপ্রত্যেকের ভিতর বিশেষভাবে পরিব্যাপ্ত এই বিশ্বকে আমি অশেষ পরিমাণে প্রণাম করিতেছি আর যাহা কিছু সবের প্রতি সর্বদেবময় আমার উদ্ধাতা আমার সদ্গুরুকে প্রণিপাতে বার বার প্রণাম করি যাহা কিছু জাত হইয়াছে তৎসঙ্গের জ্ঞানের কারণ যিনি তাহার নিমিত্ত ঐশ্বর্যের স্থান হইতেছি এই আমাদের বুদ্ধি গ্রহণ করুন সেই অগ্নি সর্বপ্রকার তৃতীয় উদ্গতি হইতে নৌকা যেমন সিন্ধু পার করে তেমনি করিয়া উত্তীর্ণ করুন ঊর্ধ্বগতিশীল স্ত্রীয় প্রগতিপন্ন উদরিপায়িত বৃদ্ধি করং কৃষ্ণ বৃঙ্গরূপাক্ষ বিশ্বপ্রতীক হে পুরুষ আমি তোমাকে নমস্কার করি গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরুদেব পরম ব্রহ্ম তস্मै শ্রী গুরবে নমঃ मण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तद्भातं दर्शनं येन तस्मै श्रीगुरवे
नमः अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः स्थावरजङ्गं व्याप्तं येन विश्वं चराचरं तत्पादं दर्शनं येन तस्मै श्रीगुरवे नमः चिद्रूपेण परिव्याप्तं त्रैलोक्यं चराचरं तत्पादं दर्शनं येन तस्मै श्रीगुरवे नमः नागुरुधिकं दत्तं नागुरुधिकं तव तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः गुरुनाथो श्रीजगन्नाथो मद्गुरु श्रीजगद्गुरु मुदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः गुरुराजगणाधिष्ठ गुरुपरमदैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं दन्नातीतं गगनसदृशं तत्तमसामिलक्षणम् एकविदितं विमलोचनं सर्वधी साक्षिभूतं वामातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वां नमामि सद्गुरुं त्वां नमामि सद्गुरुं त्वां नमामि एकमेव द्वितीयं शरणं गुरुवेशामावृतारं बौद्धानि शरणं धर्मतानुवर्तेयं पीतशरणं ह्यस्तानुरावर्णाश्रमां शरणं गुरुवापुरुषो वर्तमानं पुरुषोत्तमं शरणं एतदेवाचार्यम् एष एव सर्वधर्मो एतदेव शाश्वतं शरण्यम् नोपाश्रमन्नो ब्रह्मणो ब्रह्मैकमेवाद्वितीयं तथागता चत्वारिका देया तथागता ब्रूहि वर्तमानं पुरुषोत्तमं पूर्वेशामावृतार विशिष्टविशेषविग्रहम् तानुकूलशासनं छन्दो मन्वेतरं शिष्टाप्तवेदो पितृपर्वदेव श्रद्धयानापूज्या सदाचारवर्णाश्रमानु जीवनपदान्वितं पालनीया विहितशबरनानुलोमाचार परमोत्कर्षणे तव स्वभावपरिध्वंसिनस्तु प्रतिलोमाचारः वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमम् दयालुमान प्रभु अमार विभो विभूति सत्ता विभु अमार पता अमार धृति विमली गोत्ता তারুণ পীড়ন জাগর তুমি আমার হারে গাও উপহারে রাখো তাকাও বিনা আমার দিকে কিংবা ঘৃণার চোখে থাকো জয় করুণা তুমি আমায় আমি তোমার চিরদিনের তোমার সেবায় আমার ধর্ম তোমার কাজই আমার তবে স্বার্থ আমার তুমি শুধু কোনো প্রয়োজন স্বার্থ নয় ভর দুনিয়ায় যা হোক না হোক তোমার পৃথিবী করিয়ে ভয় তুমি আমার যেমন তরু যেমন করলে ভালো হয় তেমনি করেই তুমি থাকো বেঁচে থাকো সহজায় তোমার সেবা তোমার কর্ম তোমার ধর্ম নীতি স্রোত সেইগুলিরই শুশ্রূষা সেবা আমার সত্তা ধর্ম তোমার পৃথিবী স্বস্তি ঘোষণ বিশ্বে তোমার জয়গান তাই যেন হয় সাধনা তাই হোক আমার অভিযান আশীর্বাদ করো তুমি থাকো বেঁচে থাকো চিরদিন আমি তোমার সেবক হয়ে থাকি যেন মদিন স্থল করে যারা ভালোবাসে পুষে রাখে না বিরোধী কথা ভাবা কাজে যাদের নাই প্রতিষ্ঠান নদী দয়াল লাভ
তোমার ভস্য নাকি তাদের স্পর্শ করে থাকে। সর্বসত্তায় যাদের তুমি তারাই উপভোগ করে তোমাকে। তুমি বলে দাও চাই না আমি তোমায় ভালোবাসি বলে, হৃদয় তল ভালোবাসা তোমার পায়ে পড়ুক ঢলে। তোমার ইচ্ছা করতে পূরণ নিরবতায় চলতে পারি, মন বিবেক আর শরীর দিয়ে দেখতে শুনতে বুঝতে পারি। এই তো আমার চাহিদা প্রভু, এই আমার জীবন চলন। আলো ভাঙায় এই হৃদয়ে প্রভু কাটল তোমার আসন। শাসন বাক্য তোমার যেসব, সেই তো আমার আশীর্বাদ। অটুট চলায় চলে আমার যার ছুটে যাও সব বিষাদ। এই দয়াতেই তুমি যখন উদার করে দিল আমায়, সেই তো তুমি, এই তো তুমি, ওই যে তুমি বলি তোমায়। নিজের নিজ পরিবারের বেষ্টি সহ পরিবেশের পালন পোষণ হয় যেন শ্রেষ্ঠ নীতি এই জীবনে। তোমার দৃষ্টি বৃষ্টি হয়ে সৃষ্টিটাতে ছড়িয়ে পড়ুক। তোমার সেবার স্বস্তি পোষণ অন্তরে মোর নিত্য থাকুক। তোমাতে আমার হৃদয় বাঁধন কটু হয়ে উচ্চ হয়। দক্ষ হোক, ক্ষিপ্র হোক, অসজ্জাতার বর্জনায়। নিষ্পাদন রুচিকর্মে হোক ক্ষিপ্র উঠুক জেগে। নির্ভুল চালায় দুটি বিকিরণায় অটুট সন্ধানে চতুর বেগে। তোমার নিষ্ঠা অনুভূতি কৃতি থাকুক হৃদয়ে অটুট হয়ে। অসুয়াস বদল নাসিয়া ধসিয়া শাশ্বত পথে চলুক হয়ে। ভক্তি আমার তোমার দয়াকে অনুমোদন ভজনায়। গুরু জয় বল প্রতিটি শিরায় জাগিয়া থাকুক বোধনায়। জানা অজানা সমান তোমার বিবেক তোমার সত্তা। তুমি যে আমার সবচেয়ে তোমার, তুমি সৃষ্টির মাত্রা। অপূর্ব যে তুমি যখন দেখি আমার কাছে থাকো তুমি যখনই। তুমি ছাড়া আর কে আছে কার, হৃদয় তবুও বোঝেনি। জানে না সবাই সবাই যে বিভু, তুমি যে অতুলনীয়। সত্তা সবার সবই যে তোমার, আর থাকে দ্বিতীয়।